பூமாதேவி அன்பர்கள் அனைவருக்கும் வணக்கம் இந்த நாளும் இனி வரப்போகும் நாட்களும் அனைவருக்கும் இனிமையானதாக அமைய வாழ்த்துக்கள் இன்று ஸ்ரீ பஞ்சமி லக்ஷ்மி பஞ்சமி சைத்ர சுக்ல பஞ்சமி லக்ஷ்மி பஞ்சமி என்று அழைக்கப்படுகிறது இன்று விரதம் இருந்து முழு நம்பிக்கையுடன் திரைலோக்கிய மங்களம் நாம ஸ்ரீ லக்ஷ்மி தோத்திரத்தினை பாராயணம் செய்தால் மகாலட்சுமி அனைவருக்கும் अळिपा महादेव्यै च विद्महे विष्णु च धीमहे तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् त्रैलोक्यमङ्गलक्ष्मि स्तोत्रं नम कल्याणे दे नमोस्तु हरिवल्लभे नमो भक् तिप्रिये देवी, लक्ष्मी देवी, ते नमो माया गृहीताङ्गी नमोऽस्तु हरिवल्लभे सर्वेश्वरी नमस्तुभ्यं लक्ष्मी देवी नमोऽस्तु ते हामाये विष्णुधर्मपत्नीरूपे हरिप्रिये वाञ्छादात्री सुरेशाणि लक्ष्मीदेवी सहस्राभे उद्यद्भानुसहस्राभे नयनत्रयभूषिते रत्नाधारे सुरेसानी लक्ष्मीदेवि नमोऽस्तु विचित्र लक्ष्मी दे ते विचित्रवसने देवि भवदुःखविनाशिनी कुशभारणते देवि लक्ष्मीदेवि नमोऽस्तु ते साधकाभीष्टदेवि अन्नदानरते नगे विशन्वानन्दप्रदे माता देवी नमोस्तु ते षट्कोणपद्ममध्यस्ते षडङ्गयुवतिमये ब्रह्माण्यादिस्वरूपे च लक्ष्मीदेवी नमोस्तु ते देवि त्वं चन्द्रवदने सर्वसाम्राज्यदायिनी सर्वानन्दकरे देवी लक्ष्मी देवी नमोऽस्तु ते पूजाकाले पटेद्यस्तु स्तोत्रमेतत्समाहितक तस्य गेहे स्थिरा लक्ष्मी जायते नात्र संशयः इति त्रैलोक्यमङ्गलं नाम श्रीलक्ष्मीस्तोत्रं सम्पूर्णम्